हेलो बहनों, राधे राधे। हमारे यूट्यूब चैनल पर आप सभी का स्वागत है। आप लोग कैसे हैं? हम तो अच्छे हैं। आशा करते हैं आप लोग भी अच्छे होंगे, स्वस्थ होंगे। और आप लोगों के लिए आज एक बहुत ही सुंदर सा प्यारा सा 12 मासी सोहर गीत 12 मासी सोहर गीत सुनाने जा रही हूँ। आप लोग सुनिए। अगर आपको हमारा सोहर गीत अच्छी लगी तो लाइक कीजिए, शेयर कीजिए, एक छोटा सा कमेंट करके बताइए कि आप लोगों को हमारी सोहर गीत कैसी लगी। चलो सुनते हैं बहुत ही सुंदर प्यारा सा सोहर 12 मासी गीत। हे रतना रे होरिलवा फागुन जिनी जनम्यू फागुन जिनी जनम्यू हो ललना फागुन में हुई हई फगुआ खेलन कैसे जाबई खेलन कैसे जाबई हो। हे रतना रे होरिलवा चैत जिनी जनम्यू चैत जिनी जनम्यू हो। होरिला चैत मेटेसु फूल तू है देखन कैसे जाबई देखन कैसे जाबई हो। हे रतना रे होरिलवा बैसाख जिनी जनम्यू बैसाख जिनी जनम्यू ललना बैसाख में पड़ी हई भी हवा देखन कैसे जाबई देखन कैसे जाबई हो। हे रतना रे हो रिलवा जेठई जिनी जन म्यू जेठई जिनी जन में हो ललना जेठा में पड़ई धूप कलवा गरमी हमरे लागई सही नाही जई हई हो। हे रतना रे होरिल वाया साढ़ जिनी जन म्यूआ साढ़ जिनी जन में हो ललना आषाढ़ में तड़ तड़ देवा गर जई बहुत डर लागई बहुत डर लागई हो। हे रतना रे होरिला वा सावन जिनी जनम सावन जिनी जनम्यू हो ललना सावन में हुई हई गुड़ुइया खेलन कैसे जाबई खेलन कैसे जाबई हो। हे रतना रे हो रिलवा भादऊ जिनी जनम्यू भादऊ जिनी जनम्यू हो ललना भादऊ में बिजुली तड़की हई आंगन में डर लागई आंगन में डर लागई हो। हे रतना रे होरिलवा कुआर जिनी जनम्यू कुआर जिनी जनम्यू हो ललना कुआर में पड़ी हई तुषार बोखार हमारे हुई हई बोखार हमारे हुई हई हो। हे रतना रे होरिलवा कार्तिक जिनी जनम्यू कार्तिक जिनी जनम्यू ललना कार्तिक में दीपक ले सनावा पूजन कैसे करबई पूजन कैसे करबई हो। हे रतना रे होरिलवा अगहन जिनी जनम्यू अगहन जिनी जनम्यू हो ललनाय गान में सखी का गावन वान
नैहर कैसे जाबै, नैहर कैसे जाबैयो। हे रतना रे होरी लवा पूसई माग, जनम्या पूसई माग जनमे हो। ललना पूस माघ जाड़ा पड़त है वो बरिया लईके, रहबै तो कहम खेलऊ बई हो। ललना पूस माघ ठंडिया पड़त है वो बरिया लईके, रहबै तो हई हम दुलर बई हो।